तोला बंदना वो दाई, तोला बंदना वो, तोला बंदना वो मैया, तोला बंदना वो मैहर के। रहिथे दीवाना तोरो बरी मोर मया लागे रहिथे, लागे रहिथे दीवाना तोरो बरी मोर मया लागे रहिथे। संगी दो बालक कहाँ से ग भैया मुनि, संगी दो बालक कहाँ से ग भैया मुनि, संगी दो बालक कहाँ से ना। गति नारी नैना पाके हो मुनिवर। चिरैया ला बान मारे, केवटी करेजा ला जान डारे। उड़ती चिरैया ला बान मारे, केवटी करेजा ला जान डारे। ओ पतरेंगी सौरेंगी, मोर जिवरा ला तेंह बान मारे ओ। त जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के छोटे भाई झामलाल साहू अपन जोहार मितान चैनल में स्वागत करत हूँ, welcome कर। संगवारी हो, मोर जोहार मितान के माध्यम से छत्तीसगढ़ के 36 प्रकार के कलाकार ला लेके लावत रहत। त संगवारी हो, हमर साथ ऐसे मौजूद कलाकार हे, जेन काफी पुराना हे, नाचा गम्मत वाले। तो संगवारी हो, ओखर नाम हे आदरणीय हरिराम साहू, जेन ह कवर्धा जिला के अंतर्गत आथे संगवारी हो। तो संगवारी हो, एखर से गोठ बात करबो अउ कैसे अपन कला के क्षेत्र म आगे बढ़े हे। त संगवारी हो, चलो एखर से गोठ बात करथन। त भैया जी, आप मन के हमर चैनल में स्वागत हे, welcome हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त चलो संगवारी हो, भैया से गोठ बात करथन, कहाँ रहथे अउ अभी का करथे। तो भैया जी, आप मन अभी कहाँ रहथव? मैं खैरबना कला से हरिराम साहू, उहें रहिथों भैया मैं। अच्छा, त भैया जी, आप मन का काम करथव अभी फिलहाल? भैया, मैं एक किराना दुकान खोले हूँ। अच्छा। और किराना दुकान के साथ साथ मैं अपन संगी साथी से रामायण हे, नाचा गम्मत हे, सीताराम हे, अच्छा। जग जंवारा बोआथे त जस गीत गाए ल जाथंव। मोला एकदम शौक हे और मैं कहीं भी जाहूँ, मैं अपन घर दुआर के सब एला छोड़ के मैं हा शौक के नाम से हर चीज में जाथंव, मैं शौकीन हूँ। अच्छा, त भैया जी, आप मन के नाचा होवा त दूर दूर ले देखे ला आए, अउ सबसे अत्ती मांग बढ़ जाए, नाचे स्टार्ट नहीं हो रहा है, त आप मन ला कैसे लगे? मोला जनता ला देखंव त बहुत अच्छा लगे और मैं खुश हो जाऊं भैया। और हमर नाचे ला देख देख के वो तीर तखार के मन पूछे घला, "ते कहाँ से आए हस? तुहर नाचा मस्त है और छोटे छोटे लइका भी हो।" अच्छा। तुहर छोटे छोटे लइका मन के नाचा ल देखथन त अइसन छोटे छोटे लइका के नाचा ला हम नहीं देखे हन भैया हो, कतेक मजा हो कहि घला हमला पूछे। अच्छा। अपन अपन गाँव में। अच्छा। और अइसने हमला अच्छा लगे भैया। अच्छा, त नाचा में आप मन का काम करव? मैं नाचा में पहली डांसर बनत रहे हूँ। अच्छा। और डांसर बनव त मोला अउ संगी साथी मन हमू ल लेगना, हमू ल सिखोना, ऐसे कि अच्छा। कहा है, तब कई आदमी ल मैं डांसर अउ सिखोए, अच्छा। नचाए, गवाए। अब ओखर बाद मैं बड़े परी के काम करत हूँ। त भैया जी, आप मन बड़े परी के कुछ रोल ला दर्शक मन ला दिखाते हो, कैसे टाइप रोल करथव? हाँ, तो मोर रोल आवे, जोक्कड़ आवे, हाँ। जोक्कड़ मन ह बड़े परी बलाथे, अच्छा। तो इसने बड़े परी बलाए तो मैं ह गीत गावत आवत रहे हूँ भैया। अच्छा, तो कौन सा गीत है, एला बता दो ना दर्शक मन ला हमर। तो मैं ह गावत रहे हूँ, वो गीत ह आप मन ला सुनाए लगी। हाँ, जरूर, वो देखा ना, तो वही मन ला तो दर्शक मन ला, चल। मुनि संगी दो बालक कहाँ से ग भैया, मुनि संगी दो बालक कहाँ से ग भैया, मुनि संगी दो बालक कहाँ से ना। गति नारी नैना पाके हो मुनिवरी, मुनि संगी दो बालक कहाँ से। गति नारी नैना पाके हो मुनिवरी, मुनि संगी दो बालक कहाँ से। राजा पूछे ए हो मुनिवर, ए दो बालक कहाँ से। राजा पूछे ए हो मुनिवर, ए दो बालक कहाँ से। अवधपुरी मा जनम लिए हैं, अवधपुरी मा जनम लिए हैं, दशरथ राज दुलारे हो मुनिवर, ए दो बालक कहाँ से। गति नारी नैना पाके हो मुनिवर, ए दो बालक कहाँ से। यही गीत ला हमन गावत गावत आवन भैया, त जनता मन खुश होके पैसा दे बर घला बलावय, तब ओकर पैसा ल देख लावन, त अउ फरमाइश कहाय, त हमन ओहू ल गावन। अइसने काम करत हन भैया, हमन खुश में जाथन अउ। अच्छा, त कौन सा गाना में ज्यादा फेमस होय, पैसा देवय? पहली तो वो गाना चले भैया, ए लगे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मया, वही गाना मन ह चलत रहा भैया। त एहू गाना ल हमर दर्शक मन ला सुना देतेव, कइसे टाइप गाथव अपन नाचा म। लगे रहिथे दीवाना तोरो बरी मोरो मया, लगे रहिथे, लगे रहिथे दीवाना तोरो बरी मोरो मया, लगे रहिथे। गहूं पिसान के बनल गुलगुल, तोला झुलुप नइ खुलय का बइगे। गहूं पिसान के बनल गुलगुल, तोला झुलुप नइ खुलय का बइगे। एक टाले बुलबुल बइहा ए दीना, एक टाले बुलबुल बइहा ए दीना। लागे रहिथे दीवाना तोरो बरी मोरो मया, लागे रहिथे। ए दे अइसने गावन तहन फेर बलावे भैया। अच्छा। हाँ, अउ हमन ह शौक में ना, हम दुए झन, एक झन मोर साथी रही जना नाम के। अच्छा। ओखरे दुनों ना हमन ह कई गांव में जावन अउ तारो के अउ आन आन गांव घला जान भाई हमन ह। त भैया जी, आप मन ए चीज म आए से पहली का का कठिनाई अउ परेशानी ल उठाए पड़िस हे? घर डाहर सपोर्ट मिला कि नहीं मिला? हाँ, ये प्रोग्राम में मैं वही दुकान खोले रहा, तो ओतेक ओतेक सामान ला ते आन लेथस, अउ छोड़ छोड़ के भागथस एती ओती। मोर दाई ददा मन मोला गारी देवय भैया। अच्छा। हाँ, तहाँ ले मैं जावा, तहाँ ले लुका जावा। अच्छा। मोला बलाए लावे मोर संगी साथी मन, तो मोला गारी घलक देवय। हाँ। मोर एक झन लइका रे, अउ तुमन दू दू झन लइका रे, तीन तीन झन लइका रे, हैं? तुमन लेगथव भगवा भगवा के, मत लेगे करो गा, अइसे कि घला गारी देवय। हाँ। त मैं झोला ला अंते कोइत ले फेंकंव, हाँ। अउ मैं शौक के मारे ना नइ जात हंव, अइसे कि मैं अइसने खाली हाथ निकल जाऊं, अपन भाग जाऊं भाई। बाद में तेन मिल जाऊं घर से। घर से मिल जाऊं। त भैया जी, आप मन के कोई संस्था रहिस हे? हमर संस्था, हमर गांव के पहिली संगी साथी एके गांव के रहिन भैया। अच्छा। हाँ। त संस्था का नाम रहिस हे? हमर संस्था के नाम, एक झन टेलर रहा है। हाँ। टेलर के नाम रहिस राम साहब। हाँ। वो ह हमर नाम ल धरे रहिस हे, राम साहब। हाँ। टेलर। हाँ। तुहर पार्टी के नाम मस्त धरो जी, अइसे कि बताइस हमन ला। हाँ। त का धरबो भाई, तहीं बता हमर पार्टी के नाम ला, अइसे कि ओला बोले। अच्छा। त वो ह अंधियारी रात अउ पहाती सुकवा, तुहर पार्टी के नाम धरो मस्त, अइसे कि बताइस। अच्छा। त वही नाम से हमर खैरबना पार्टी अंधियारी रात पहाती सुकवा हमर पार्टी के नाम रहिस हे। अच्छा, त संस्था म कतेक झिक रहा, कोन कोन का बजाय, कोन का करे, जोक्कड़ के नाम सब ला बता सकथव? हमर जोक्कड़ पहिली रहिस हे, बलदेव श्रीवास रहिस हे, करण साहू रहिस हे। अच्छा। हाँ, ओमन जोक्कड़ के काम करे। अच्छा। अउ हमर नानपन के संगवारी जना राम साहू बेंजो मास्टर रहिस हे, अच्छा। आशा राम पटेल रहिस झुमका मास्टर, अच्छा। अउ एक झन हमर बड़े भाई रहिस हे बिहारी राम साहू। हाँ। ओहा जिहाँ हमन जान, उहाँ ओहा हमर मनिजरी अउ रेख देख करे, ओहा हमर सहयोगी करे। अच्छा। अउ कतेक पैसा म लगाव, जइसे दूसर गांव जाव त? हम पहिली पहिली हम शौक के मारे हमर कवर्धा में ना, ये दसेला होवय कवर्धा में, हाँ। त हम दसेला होवय ना कवर्धा में, त हमन जगह खोजन फ्री म। अच्छा। अपन रेडियो लेगन, अपन बाजा गाजा लेगन, अपन हर गाँव में फ्री में नाचन जान, कवर्धा म लगन, अउ हमर नाच ल देखय कवर्धा भर ले आके, अच्छा। त हमरे नाच फर्स्ट रहय। अच्छा। अउ ओतके बेर हमला बियाना देवय, कोनो पहिली के जमाना में 12,000 ह नंगत रहय हाँ। हमर बर, अउ हर हम, अब तो 15,000, 20,000 हमर मांग अभी भी हवय। चलो न एक बेर देखबो कि हमर जीत करथे, हाँ। हमर नाचा ला। हाँ। लेकिन अब हमन बंद कर दे हन, तेखर सेती हमन नहीं जान भैया। अच्छा। अउ ओतके बेर कवर्धा म नाचन तुरंत बियाना देवय हमन ला। अच्छा। पिपरिया, खामी, वो अब कई जगह के आन अच्छा। गाँव में दसेला होवय, वो बाद में अच्छा। उहें लग लग के हमन जावन भैया, 15,000, 20,000 में। अच्छा, त अभी का कारण से बंद कर देव अपन संस्था मन ला? अब हमन संस्था मन ला घर में अब सुख करबो, अब ऐसे टाइप के ना नाचे गाना में अब नहीं जावन, अब रामायण में जाथन, अच्छा। मंडली धर के। अच्छा। वही चालू है अभी हमर। अच्छा, तब भैया जी, आप मन अभी नवधा रामायण म जाथव, त संस्था का नाम है, हमर दर्शक मन ला बता दव। हमन भैया अभी नवधा रामायण में जाथन, त हमर संस्था के नाम है माँ मातेश्वरी मानस मंडली खैरबना कला। इही नाम से हमन रामायण मंडली ला संस्था चलात हन भैया। अच्छा, अउ एखर अध्यक्ष कोन हे? एखर अध्यक्ष अभी मही हूँ अच्छा, भैया। अच्छा। अउ ये छोटे छोटे लइका मन ला मोरे जवाबदारी से अच्छा, ले जाथव? चलात हूँ, हाँ, ले अच्छा। जात हूँ भैया मैं। अच्छा, त संगवारी हो, एखर मानस मंडली के अध्यक्ष खुद हे, अउ जेन भी भाई बहिनी दीदी मन ह छट्ठी कोई भी ऐसे मानस मंडली लगाव त भैया के संपर्क कर लो, नीचे डिस्क्रिप्शन में है। अब भैया जी, आप मन नवधा रामायण में जाथव त कौन कौन से गाना ला गाथव, कैसे टाइप गाथव, का का कथा ल बताथव, हमर दर्शक मन ला बता दे त सुने बर बहुत बेचैन होवत हे। हमन ह भी नवधा रामायण म जाथन त हमर पास ऐसे 10 ठो गीत हमन ह एला गाना है, ओला गाना है कहिके अपन रिहर्सल कर ले हन भैया। हाँ। त कौन कौन से गाना हे तेला गुनगुना के बता दो ना। हाँ, त हमन फर्स्ट टाइम ये गाथन अभी ओ गीत ला तुमन ला सुना के बतात हूँ। अच्छा। तोला बंदव दाई, तोला बंदव, तोला बंदव मैया, तोला बंदव, मैहर के महारानी शारदा, तोला बंदव, मैहर के महारानी शारदा, तोला बंदव। त्रेता मा तैं सीता कहाए, रामचंद्र के नारी ओ मैया, रामचंद्र के नारी। त्रेता मा तैं सीता कहाए, रामचंद्र के नारी ओ मैया, रामचंद्र के नारी। रावण को तुम नाश कराए, रावण को तुम नाश कराए, तोला बंदव, मैहर के महारानी शारदा, तोला बंदव, मैहर के महारानी शारदा, तोला बंदव। फर्स्ट हम यही गाना ला हमन वंदना अच्छा। गाथन भैया। एला कैसे टाइप गाए हो, मतलब कुछ भजन रहिस का, कथा रहिस, त कथा करके गाना ला गाथव? हाँ, पहली हमन ह बैठथन स्टेज में ने, हाँ। त कोई भी आदमी बैठथे, पहली वंदना गाथे अपन हाँ। माँ सरस्वती मैया के, हाँ। वैसने टाइप के हमन एला वंदना बनाए हैं शुरू में। अच्छा। हाँ, अभी नवा नवा बनाए हैं। अच्छा भैया जी, आप मन के नाचा गम्मत डार फेर जाथन हमन, जेन YouTube के माध्यम से दर्शक मन, पब्लिक मन बहुत पसंद करत हे, ओ गाना ल एक बार गा के बता देना। हमर पुराना गाना में गात रहेन, ओला सुना देथन। हाँ। उड़ती चिड़ैया ला बान मारे, केवटी करेजा ला जान डारे। उड़ती चिड़ैया ला बान मारे, केवटी करेजा ला जान डारे। ओ पतरेंगी, सौरेंगी, मोर जिउरा ला तेह बान मारे ओ। पतरेली सौरेंगी, मोर जिवरा ला तेहा बान मारे ओ। इही हमर पुराना छत्तीसगढ़ी गीत हे भैया। बहुत बढ़िया गाया भैया, जेन आप मन अपन नाचा गम्मत के बारे म, रामायण के बारे म हमर दर्शक मन ला अच्छा विस्तार से बताए हव, अउ पुराना जमाना म कइसे नाचा करय अउ का करय, तेला बताए, तेखर लिए बहुत बहुत धन्यवाद भैया जी। त भैया जी, अभी आप मन तक ओतका दूर से आए हन हमन, तेखर बर का कहना चाहत हो हमर चैनल के बारे म? त भैया, तैं हमर में आए अउ हमर ये संस्कृत ला जेन हमन गंवा डारे हन, ओला तुमन हा एला नया करत हो, अउ तेखर लिए हमन ह बहुत बहुत धन्यवाद देथन। अइसने अउ हमर भाई मन ला जा जा के घर में अउ बतावा, अउ ए संस्था ला आगे अउ बढ़ावा, एखर लिए हमन धन्यवाद देथन भैया। तो बहुत बहुत धन्यवाद भैया जी, आप मन हमर बर बहुत कीमती समय ला देहा थोड़ा से। तो चलो संगवारी हो, अगला वीडियो में फिर मिलथन, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, एक बात आप मन ला पहली बता देथव, तब विराम करबो हमर वीडियो के अंतिम ला। तो संगवारी हो, भैया आदरणीय हरिराम साहू के घर ला बहुत बहुत पूछत आए हन, काबर कि एला मैं ऐसे जाने हूँ कि यूट्यूब में एक दिन देखत रहे हूँ, त एखर उड़ती चिरैया ला गोटी मारा, ए वीडियो ला देखे हूँ, त भैया से मिलना जरूरी है, काबर कि बहुत पुराना कलाकार है, ओखर नाम से मैं एखर घर आया हूँ मिले बर, अउ एखर से इंटरव्यू ले हूँ। जेन भी इंटरव्यू में गलती होई, कुछ भी होई, तेला हमला माफी दो अपन छोटे भाई समझ के। त चलो संगवारी हो, हमर वीडियो ले यही तक विराम देत हन। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।